जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे फिर से एक ठन नया वीडियो में आप मन के। संगवारी हो, आज ना तुमन ला ना पार्टी करे आथन, पता हे, तेला दिखाहूँ आज। मजा तो आहा हे, लेकिन आहा हे, ठीक हे। चला ना दिखाथों कहाँ आए हन तेला। संगवारी, हमन आए हन पार्टी में, ये जो बांधा दिखत हे बड़े से, है ना, ये हरे पोड़ी डैम, तिहाँ आए हन हमन आज बहुत दिन बाद। कॉलेज के जितना भी दोस्त हवे ना, हम अउ झन नहीं आए हैं, अउ झन मन आए हवे, है ना, तो जितना झन आन बहुत हे, ठीक हे ना। तो चला, अब जितना भी मौज करबो ना, तो दिखाहूँ तुमन ला। जो बैग दिखत हे, तेला कहाँ, कहाँ जानथा, ताकि घर वाला मन ला पता मत चले कि ए टुरा कहाँ गइस कहिके। बड़ा हरामी हो बेटा। देखना, सब बैग धर के आइएगा, है ना, हो जाथे खाए पिए में। भाई अमन कौशिक भी आए हुए हवय आज के पार्टी में। कैंडिडेट्स पूरा सब पाछू कती हवय। अभी मजा आएगा ना भिड़ू। देख सकते हो गाइस, ये क्या है? हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? जल्दी मेकअप आर्टिस्ट बुला रहे हो। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। 4 दिन के समय दे भाई। जबर डेचकी लेके आया, देखा था। पर कहाँ पर पूछ पता अगर तेल हवा है मेरा। अरे पानी में भूज देन भाई। मोर पापा जानथे कि दिन। पूरा कंप्लीट कर दिया। कम से कम ना 40,000 मिलही तभे तो माने के हो है। आगी बुझा गई थी कैसे? पूरा बर्बाद है टुरा मन, देखा तू पूरा। अरे पागल, अबे चला जाबे कुछ रे, निपट जाबे। पूरा खैता ही बना। अच्छा गाना लगा, लगा। देखा दे टुरा मन ला भी आती मन हा। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? हाँ, सूरज भाई, हेलो। नहीं देखे हो? आज बहुत संघर्ष में, अरे दादा रे, भुलात रहे हो तो। और भाई अमन, कैसे लगा था आज तोला पार्टी में आज तो? ये प्याज छिल रहे हैं। प्याज छिलत हस का? कैसे लगा तोला आज? पूरा झंड है। गजब बेइज्जती है। बर्बाद ही 2 बज गए। 10 बजे कहे कहे, चाहे 2 बजे हो गई। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। दादा, सूरज से ऐसे कही तोला? ए, चश्मा फेंक लो, तीन एक, फेंक ले, ए, चश्मा ला, और मोर भाई ले दे। ए भाई। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। कहाँ गए सब? वाह। नोनी, तोला कइसे लगत हे आज? एकदम तो आगे थोड़ा। एकदम पिचका हो गया, पर बात मान। बेसन। सूरज भाई, क्या बता ना यार? तोर मोर मया के रेलगाड़ी संगी सन सनासन चलत हे ना। मसाला बहुत ज्यादा है। अरे पूनम, क्या सीन निकाल गए हो? हेल्प करा पूनम। ए पूनम, हेल्प करे आओ। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? वाह साली वाह। अरे बाबा, बाबा। सजे धज के कहाँ ला जाथस भाई? एती जाथस? त ले ना, थोकिन मोर हीरो होंडा में बैठ जा। बैठ जा। एती तो उतार देहूँ ले जाके। नहीं। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? तोर बोली। चल डाल, डाल, डाल। डाल, डाल, डाल। ए, दिला। अरे दादा रे, नहीं, नहीं, नहीं। हाय हाय, इतना सुकून। के मौसी आहे। सब झन मजा एती बर करथे ना, त भाई मन एती करथे मजा ला, एंजॉय करके सब। ये क्या हो रहा है भाई यहाँ? बड़ा हरामी हो बेटा। रुको जरा, सबर करो। मेरी कहानी, मैं सूफिया का राजा, नशे मेरी रानी, रानी। अच्छा। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना। गोल गोल भाटा टूरी गोल गोल। बोल बोल। फाइनली भाई, भोजन पानी जोरी सब है ना बन गे, है ना, खाना पीना तो बहुत अकन व्यवस्था पानी है, तो अच्छा लगे। तो चलो तुम्हारा टेस्ट कराता हूँ। भाई मन के मेहनत से आज लकड़ी मन ला निकाल देथन। कुकरी बन गे। पापड़ आपड़, अरे दादा रे। Oh my God! सूरज भाई, गाना कैसे बंद कर दिया सर? काला नहीं हो। संगवारी हो, सब झन बैठ गे हे, देख सकत हो। सब झन के शकल लेकर के दिखावा, मायूस हो गया। अरे, ठंडा ना। पनीर वाला मंगा ले। नहीं, अबे पूरा आधे में डाल दे। मैं दुर्गेश नहीं। अरे। माया। अरे भाई। ये भैया, नजर लग गई। ये क्या है? नजर लगा दिया पहली से। संगवारी हो, बस 10 के मिर्चा वाला डाल दे यार। शाबाश। कैसा लगा खाना था? बहुत तीखा है। चुप्पुर भरे का दे भाई। अबे साले, जो बाकी सब ठीक हवय। त संगवारी हो, सबके हालत खस्ता हो गे। ए लइका चुप्पुर के मारे दे, पूरा हालत खस्ता हे। कल वाला आगे लइकन मन। कुछ भी ना मांगू खाली। हाँ। हाँ। ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया। वाह। और नहीं लगा भाई, नहीं लगा, तैयार होला। सूरज, तू चुप रहा भाई। हैं? नहीं लगा ना। मतलब गुटखा नहीं खाते हैं। तुम्हारे लगा, तू चुप रहा। डिग्गी में आओ, पानी हवा देने का। कौन लगा चुप्पुर? रोज खाता का गुटखा? वो तो, हाँ, दूसरा चर में करबो ना। खा भाई, खा, खा, खा। खा ले भाई। पूरा हालत खस्ता हो गया। पूरा हालत खस्ता हो गए। आखिरी में बाचे हड्डी है। चावल। भाई, चुप्पुर तो नहीं लगाते। बहुत ज्यादा। सांस ऊपर नीचे हो गए पूरा। सांस ऊपर नीचे हो गए। आज का ब्लॉग यहीं समाप्त होता है। मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।